दीपेश, घर में चावल नइ हे बेटा, तोला राशन दुकान चावल बर जाय के ना बड़ देर होगे गा, चिल्लावत रहे। हाँ माँ, मोला पता नइ रहिस कि घर में चावल नइ हे कहिके। अगर पता होतिस तो जल्दी आ जातेंव माँ। ठीक हे माँ, चल दूँ। भूपेश, आज तोर आँखी में आंसू, तबीयत खराब हे का बेटा? कइसे लागत हे भूपेश? डॉक्टर बुलाओं बेटा? मैं का बात ला बताऊँ माँ, अउ का ला सुनावँव मैं तोला। हमन तो पल भर में लुट गेन माँ, बर्बाद हो गेन माँ। का होगे बेटा? माँ, ते जानत हस ना, बाबूजी काम करे बर गे रिहिस तेन ला। अउ रास्ता में चलत रिहिस माँ, अउ बाबूजी एक्सीडेंट होके खतम होगे। माँ, बाबूजी हम दोनों ला दुनिया में बेचारा तो। हाँ, माँ। कई दिन बेटा की माँ, मैं झूठ बोलत हँव। ते जानथस माँ, ये तोर बेटा कभी झूठ नइ बोले माँ। जो घटना होगे, मैं तोर बेटा बतात हँव माँ। मैं झूठ नइ बोलँव माँ, झूठ नइ बोलँव माँ। माँ। प्रकाश के बाबूजी, आज ते मोर साथ ला छोड़ दे प्रकाश के बाबूजी। माँ। पति के बिना रे जिनगी होगे अंधियार सुवाना। माँ। जिनगी होगे अंधियार सुवाना। जिनगी होगे। चुप हो जा ना माँ। मत रो ना। मत रो ना माँ। प्रकाश के बाबूजी। हे भगवान, आज मोर घर ला काकर नजर लगे मालिक। मैं तोला कोन से दुनिया में देख लूं मालिक। कइसे गोठियाथस माँ? आज मोला सुहागन से भी बना के क्यों इसने अलग करके अपन स्थिति ला बर्बाद कर डरबे माँ। बना के क्यों मैं काकर सहारा में जिंदगी गुजारूँ माँ? बिगाड़ा मोर खातिर नसीबा। अपन आप ला संभाल ले ना माँ। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। हाँ माँ। जा बेटा, ये खबर ला तोर मौसी तक छोड़ के आ जा रे भूपेश। मैं जरूर जाहूँ माँ, लेकिन ते अपन ख्याल रखबे ना। मैं जाहूँ अउ जल्दी से आ जाहूँ माँ। मोर कुरिया सुन्ना रे, बियारा सुन्ना रे, मितवा तोरे बिना, मितवा तोरे बिना। डबरी डबरा घाट घटौंदा पार के हरियर रुखवा। डबरी डबरा घाट घटौंदा पार के हरियर रुखवा। चिरई हस ये खुशी ला। अरे सच में दुनिया के काय मेर बुरी नजर लगे भगवान मोर घर के। अरे जेन घर ला प्यार के मंदिर कहे, जहाँ हमेशा खुशी रहे भगवान। आज तो मोर घर ला पल भर में बर्बाद करके रख देस। ओ वाह भगवान वाह, मोर घर पूरा बर्बाद हो गे संगवारी हो। मोर घर के एक एक खुशी लुट गे, एक एक खुशी मिट गे, साफ हो गे मोर घर। अब एकर मात्र एक ठन कारण हे गा, अउ वो कारण हे मात्र गरीबी। आज मोर घर में गरीबी रहिस तो मोर भाई ला जेल हो गे, अउ यही गरीबी के वजह से आज मोर बाबूजी ये दुनिया ला छोड़ के चले गे। वाह रे गरीबी, सही बात हे संगवारी हो, ये गरीबी, ये गरीबी एक अइसे भयंकर रोग के समान हे, जो आँखी में आंसू अउ दुख तकलीफ के अलावा कुछ नहीं दे, कुछ नहीं दे। लेकिन हाँ, मैं आज के बाद बहुत काम करहूँ, बहुत मेहनत करहूँ। मैं अपन घर से गरीबी दूर भगाहूँ, ओकर बाद मैं अपन माँ ला सुख शांति से पाल लूँ। लेकिन हाँ, मोला पहिली काम चाहिए, काम मिल जाही तो मोला पैसा मिल जाही, अउ पैसा मिल जाही तो मोर घर के सारी खुशी वापस आ जाही। कइसे करों भगवान, कोन जगह में जाओं, कहाँ जाओं तो काम मिले, कइसे करों? अरे हाँ, एक बात सुरता आगे मोला। कालीच हमर गांव के चौक में चर्चा चलत रिहिस कि हमर गांव के पटेल हर नौकर खोजत हे। बस मोर बर एक यही मौका हे भगवान, चलो मैं पटेल के यहाँ चले जात हूँ अउ ओकर घर में नौकर लग के अपन जिंदगी ला सुधार लूँ। जाते हुए ये पल छिन क्यों जीवन लिए जाए, जोड़े यही तोड़े एक सपना, जाते हुए ये पल छिन क्यों जीवन लिए जाए, क्यों जीवन लिए जाए। अरे हाँ, ये पटेल के घर में आ गे हूँ, आवाज लगा लेत हूँ। पटेल भैया, ए पटेल भैया। कोन हे जी? मैं भूपेश हरों गा। अरे भूपेश। हाँ। कइसे बहुत दिन के बाद दिखत हस यार, कहाँ आथस, कहाँ जाथस आजकल, गाँव में भी नहीं दिखस यार। का बात ल बताहूँ भैया। अच्छा, अच्छा। बस्ती तीन पता चलिस हाँ, हाँ। कि तैं कोई काम करने वाले खोजत हस। हाँ, हाँ। अउ मोला काम के जरूरत पड़ गे। अच्छा, अच्छा। त मैं तोर घर में काम मांगहूँ कहिके कहों गा। अच्छा, काम खोजत हस? हाँ। देख भूपेश, अइसे तो मतलब बहुत सारा काम हे भाई, हे केला, है ना? लेकिन एक ठक बात सुने रे तुम्हर घर के रे। का बात गा? अरे वो तोर पिताजी हा मनु दाऊ घर ले 50,000 रुपया के चोरी करे हे करके, है ना? अउ फिर हाल में तोर बड़े भाई ला भी जेल हो गे, सुने रे, सही हे झूठ बता मोला। हाँ भैया। अच्छा, अच्छा। मोर भाई ला तो जेल हो गे। हाँ, हाँ। लेकिन ये चोरी के बात ला नहीं जानों गा। जब भी मैं घर से गली में निकलथों तो हर आदमी ये बात ला मोला कथे। हाँ। मोला बहुत तकलीफ होथे भैया। अच्छा, अच्छा, देख बाबू, अउ दिल ह थोड़ा दुख पाइस भाई, त मैं पूछ पारेंव, गलत मत समझबे भूपेश, है ना? कोई बात नहीं। लेकिन भूपेश, मोला एकर बात थोड़ा सोचत ले होगे यार, मैं का कहांव, कइसे कहांव, मोर दिमाग में नहीं बसत हे भाई, हैं? का बात हे, बता ना गा। काबर के पूरा बस्ती वाला मन जान डारे, गांव वाला मन जान डारे कि तोर पिताजी हा मनु दाऊ घर ले 50,000 रुपया के चोरी करे हे करके, है ना? तो मैं कइसे टाइप के काम देंव भूपेश, कइसे काम देंव, बता ना। अच्छा। हाँ, हाँ। एकर मतलब तोला मोर ऊपर घलो भरोसा नहीं हे? अरे भैया, तो कइसे भरोसा करों यार, कइसे भरोसा करों, कइसे विश्वास करों भाई? हैं? मैं कतका बड़े दुख लेके तोर घर में आहों काम मांगे बर। हाँ, हाँ। अउ तैं अइसे बात करथस जइसे तोर घर से चोरी करके चले जाहूँ। का ठिकाना जी, का ठिकाना? अरे मनु दाऊ घर ले अइसन तो चोरी करे हे तोर पिताजी ह, तो तोर का विश्वास करके मैं तोला काम देंव भाई? हैं? का विश्वास करके काम देंव? नहीं दे सकंव भूपेश, प्रेम से चले जा भाई मोर घर से, है ना? हाँ। हाँ, हाँ। मैं तोर घर में रहे बर नहीं आ रहे हूँ। अरे तो जा ना यार मोर घर से, चले जाओ भाई। प्रेम से कहा भाई। चल। अरे निकल ना यार, चल। ये भूपेश, ये भूपेश, का होगे बेटा? का होगे लाला? ओहो, का होगे बेटा? का होगे गा? काला बताओं दाऊ जी, आज तो मोर किस्मत मोर संग में ही रूठ गे दाऊ जी। मैं पटेल यहाँ काम मांगे बर गे रहेंव दाऊ जी, ओ मोला काम नहीं दिस, लेकिन अपन घर से धक्का मार के निकाल दिस दाऊ जी। अरे तोला काला बताऊं बेटा, ये दुनिया के रीति च अइसने रे। अरे जेला धक्का मारथे तेला धक्का मारथे, जेला ताना मारथे तेला ताना मारथे बेटा भूपेश। मैं तोला काला बताओं रे, मोही ला ताना मारत हे हमर गांव वाला मन हा। मन्नू दाऊ हा राम साय के पैसा ला खा दिस। यह दे ताना मारत हे बेटा। भाई तोर बाप के कमाई के पैसा कहूं गा, जे बेचारा मोर यहाँ कमात कमात बुढ़हा होगे, अरे खून पसीना एक कर दिस रे बेटा, तेकर कमाई के पैसा कहूं, अरे अतिक तो निर्दयी नी हो सके रे लाला, अइसे गोठियाथे मोर गाँव के मन। दाऊ जी, मोला दुनिया से कोई मतलब नहीं है दाऊ जी। मैं जानत हूँ, अइसे गलती कभी नहीं करूँ। अइसे नी कर सकूं बेटा भूपेश, अइसे कइसे करहूं मैं हा? लेकिन बेटा, अरे तोला कोन हा काम दिही अउ का काम ला करबे गा? अरे बाल मजदूर ला अइसने काम ही राखें बेटा, पढ़इया लिखइया लइका का काम ला करबे ते हा? दाऊ जी, मोर घर के स्थिति बहुत खराब हे दाऊ जी, मोला पैसा के अब्बड़ जरूरत हे। कोनो मेर काम मिले तो मैं करे बर तैयार हूँ, लेकिन मोला कोनो काम में नहीं रखे तो मैं कइसे करके जिंदगी ला गुजारहूँ दाऊ जी? हाँ, सही बात ला कहाथस बेटा भूपेश, ते सही बात ला कहाथस रे लाला, लेकिन ते सुखियारी आदमी हस, मेहनत के काम करबे, ए मुड़ी तक पसीना तर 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 गोड़ डाहर उतरही। हाँ, मेहनत काम ल ते करबे रे। ए लइका ल देखथों ते बड़ा करलई घला लागथे गा। ए भूपेश, एक ठन मोर घर काम हे, उही ला घला कर लेता बेटा ते, हाँ? तोर घर काम हे? हाँ, ये तो बेटा। मोर बर बड़ा खुशी के बात हे। अरे, मेहनत के कोनो जरूरत नहीं पड़े लाला, केवल दिमाग लगाय ल पड़थे, दिमाग, तहाँ तो पैसा त पैसा रे। अच्छा। हाँ बेटा। तो वो काम ला मोला बता दे ना दाऊ जी। ए, सट्टा जानथस, सट्टा रे? सट्टा? सट्टा नहीं जानस? अरे, काला जानबे बेटा, गांव में रथस, कुआं कन में का खुश रहे हस, त काला जानबे? अरे, शहर में जाते तब ना जानते कि सट्टा का चीज हे तेला। अरे, सट्टा ये चीज हे रे भूपेश, 1 रुपया लगाबे, ते 80 रुपया मिलथे। 1 रुपया में 80 रुपया मिलथे? 80 रुपया। अरे मान लो कोई 10 से लगा दे रे, 800। अरे यार, ये तो सचमुच बहुत सुंदर काम है दाऊ जी। इतना छोटे से काम और अतक ज्यादा पैसा। अरे, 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 तो मैं सप्ताह दिन में मालामाल हो जाऊं दाऊ जी। अरे मोर आशीर्वाद हे लाल, सट्टा में इतना पैसा कमाबे, इतना पैसा कमाबे। अरे मन्नू दाऊ कहा रे, मन्नू दाऊ से बड़े आदमी बनबे। गांव में से ठाट बाट से बेटा। अरे दुनिया तो सलाम करही रे। अच्छा। हाँ बेटा। तो ये बता दाऊ जी, मोला कइसे करे बर लगही? नंबर रे, नंबर रे, नंबर में पैसा ला लगा दे, जोड़ी फंस जही। 1 रुपया के 80 रुपया मिलही तोला शाम के। बस दाऊ जी बस, बहुत सुंदर काम बताइस ते दाऊ जी। आज के बाद मैं सट्टा नंबर लगाए बर ही जाहूं और बहुत पैसा कमाहूं। अउ ये हमर गांव में सबसे बड़े अमीर आदमी बन के जिंदगी गुजारहूं। हाँ बेटा, ते इहीच काम कर ले रे। लेकिन भूपेश, तोर स्थिति ल देखथों नहीं, मोला बड़ा करलई लागथे बेटा। अरे ये दिन देखे पहिली मोला मरना घला नइ आय गा दादा, ये दादा। कइसे गोठियाथो दाऊ जी? ते कइसे जीथस बेटा भूपेश, ते कइसे जीथस रे लाला? अरे भाई ला जेल होगे, बाप ह मर गे, अति बड़ा दुख ला लेके ते दुनिया में कइसे जीथस रे बेटा? अरे टेंशन में तोर मुड़ी घला वजन लागत होही गा। हाँ दाऊ जी। लागथे ना? हाँ। तकर बाद सिरप विरप नी पीते रे? मोर कर 1 रुपया पैसा नहीं है दाऊ जी, मैं कहाँ से गोली ले बर जाहूँ, सिरप ले बर जाहूँ? अरे कष्ट निवारणी चिंता हरणी सिरप नहीं पीते बेटा, कष्ट निवारणी चिंता हरणी रे। अच्छा, फिर ये मिलथे कहाँ दाऊ जी? अरे भट्टी में तो मिलथे रे। दाऊ जी, कहीं तो शराब के बात तो नहीं करत हे दाऊ जी? अरे शराब कबे तबना खराब हे बेटा, अउ दवाई कबे ना, भगवान कसम पक्का दवाई रे। नहीं दाऊ जी नहीं, मैं बचपन से लेकर आज तक अइसन नशा पानी अपन जीवन में नी लाहूं। अरे मोर बाबूजी अइसन मोर संस्कार नहीं दे, जेन ते मोला सिखो दे मोर से। यहू टुरा बड़ा विचित्र हे जी। अरे छत्तीसगढ़ के लइका से लेकर बूढ़ा तक के सिरप ला पियत हे। अबे टुरा नी पियों कथे, ले बता। अरे ते ईच कर खड़ा रे, मैं 5 मिनट में आके टरबे मत, ते खड़ा रह बेटा। ए भूपेश, ए भूपेश, ए कने नहीं, पी ले ना बेटा। अरे पी लेते ना, तोर मुड़ी के वजन हल्का हो जाथे ना। पी ले बेटा। मैं एक बार नहीं, 50 बार कहा तो नहीं हो सके दाऊ जी मोर से। का सोच सोच का? तोरे तो सोच तो नहीं तो बोला का हे जी। अरे मोर यहाँ नौकर रहिसे, तेकर लइका कहिके मैं तोर बर सोचथों बेटा, नहीं तो मोला कहते मर चाहे बाँच। दाऊ जी, ये तो तेजाब जैसे आवे दाऊ जी, मोर मुंह ल जला दे दाऊ जी। अरे बेटा भूपेश, पहली बार पीबे ना तो सिरप असन लागथे जी। अरे पियत पियत में आदत ह बन जाथे, बाद में सब समझ में आ जाथे बेटा। तो फिर काबर सोचथस, पी ले रे, पी ले, पी। अब तो टेंशन खतम समझ। दाऊ जी। मने लागत रे। ये तो मोला चक्कर चक्कर गोल गोल लगत हे दाऊ जी। चक्कर चक्कर गोल गोल लागथे। गोल का तोर तो बोले नहीं निकलत हे। एको कनी अउ पीबे बेटा, तब ना तोर बोल निकलही रे। अरे पी ना रे दबा के रे। रे। अब मस्त लागी वो। आज तो टेंशन खतम समझ। दाऊ जी। काय बेटा? अरे, लागत रे। मोला बहुत आनंद आथे दाऊ जी। हाँ, अब आइस ना बेटा। लेकिन ये बता, हाँ। मैं तोर से भी बड़े आदमी बन सकथों? तोर से बड़े आदमी बन सकथों? अरे बन सकथों, नी बन सक वाली बातें कहा रे? त तो बड़े आदमी बन गे। ये टूरा ल पता नहीं रे बता। तो एक काम कर यार, कैसे करूँ लाला? हंस मत फालतू। हाँ। अच्छा, एला मोला दे दे। ले चल, तोर हो गे रे। मन्नू दाऊ सोचथे बेटा, दुनिया की हर चीज भूपेश को जाकर, जा, तोर हो गे, जा। ये दाऊ जी। हाँ बेटा। मैं ना बहुत देर से तोर होशियारी देखत हूँ। हाँ। आज के बाद अइसन मौसम में होशियारी मत मारबे, समझे? चढ़ के तो कभी नहीं करे। हाँ, ले जा। मोला सट्टा खेले बर जाना। हाँ, तो जाना है मोला। चल ठीक। अच्छा सुन, हाँ। ते शाम के मोर घर मोर से मिले बर आबे। बन जाही ना, बन जाही। बात करत है। जा से जा। जाते अरे जाना है फिर। ले, जाना, जा। अरे जा रे जा। अरे सट्टा खेल के बड़े आदमी बनबे। दारू पी के बड़े आदमी बनबे। मोर गाँव में का कहते रे? प्यार के मंदिर, प्यार के मंदिर। अउ तोर प्यार के मंदिर करके ना छोड़ दूँ ना। अच्छा। बजता ही रहा। ये घर आ गया हूँ। अब माँ ला आवाज लगात हूँ। माँ, ये माँ। कतका देर के बुलात हूँ तोला, समझ नहीं आय का करत रहिथस। अच्छा बता दे, कहाँ गे रहेस? भूपेश, आज ते का स्थिति बना के आस बेटा? ते दारू पीस ना? हाँ, हाँ, मैं दारू पिए हूँ, माँ। भूपेश, ये दारू बहुत गंदा चीज है बेटा, एकर से ते दूर रह भूपेश। ये ते सब काकर बात ल मान के करत हस बेटा? ए बिना मैं कुछ सोचना न समझना, बिना मतलब के रोना गाना चालू कर देथस। पहले मोर बात ले सुन, हम जो गरीबी के जिंदगी गुजारत रहेन नी, आज के बाद गरीबी खतम। ये तोर बेटा ला काम मिल गे माँ। अरे छोटे से काम और बहुत ज्यादा पैसा, लेकिन माँ मोला ना कुछ रुपया लगाना जरूरी है माँ। ते मोला कम से कम 50 रुपया दे दे, मैं काम में जाहूँ माँ। आज ऐसे तोला का काम मिल गे बेटा, जेमे तोला पैसा लगाए बर पड़त हे? वाह, सुनबे, सुनबे ना माँ, खुश जाबे भगवान के समान। मोला बस अतकेच करना है, मोला दारू पीना है, सट्टा खेलना है तो। ए दारू बहुत गंदा चीज है बेटा, एकर से ते दूर रह भूपेश। आज तोला का हो गे बेटा? माँ, मैं अपन अपन तरीका से काम करहूँ। ते काबर चिंता करत हस कथों? ते मोला फटाफट पैसा दे दे, मैं सट्टा खेले बर जाहूँ माँ। भूपेश, ते 50 मांगस ते मैं 100 देंव बेटा। आज मोर हाथ में 1 रुपया पैसा नहीं हे भूपेश। नहीं माँ, अइसे झन गोठिया माँ। ये मोर जिंदगी के सवाल हे, मोर जिंदगी के सवाल हे माँ। मैं अपन घर के स्थिति सुधारना चाहत हूँ, मैं कुछ कमाना चाहत हूँ, अउ ते मोला मदद नहीं करबे तो मैं कोन ला मदद मांगे बर जाहूँ माँ? एक काम ला मत करे करके ते मोला पैसा नहीं देव कहत हस का? अइसन मत सोच ना माँ, एक बार मोर मदद कर दे माँ, एक बार। माँ, मैं तोर अंतस के पीरा ला सहि लेबे ना। माँ। मोरे मयारू बेटा, एक बार मोर मदद कर दे। चुप रहिबे ना। मोरे मयारू बेटा, चुप रहिबे ना। लेकिन घेरी बेरी घेरे हे गरीबी, कइसे चली बेटा हमर जिनगानी। मोरी करेजा जानी, चुप रहिबे ना। एक बार मोर बात ल मान। मोरी मयारू बेटा, चुप रहिबे ना। मोरी मयारू बेटा, एक बार तो मोर बात चुप रहिबे। मोर हाथ में पैसा रहितिस त मैं तोला दे देतेंव बेटा। बस माँ, बस, बहुत होगे माँ। अरे कतका समय के मैं तोला पैसा मांगत हूँ। अरे रोत हूँ, गिड़गिड़ात हूँ, तोर पाँव में गिरे हूँ, लेकिन तोला मोर ऊपर दया नहीं आय ना, मोर ऊपर तोला प्रेम नहीं आय ना, मोर से तोला कोई मया नहीं हे ना, कुछ नहीं मोला माँ। आज तोला का होगे बेटा? ते तो मोर कलेजा के टुकड़ा अस मोर लाल। अच्छा, जब ते मोला अतका प्रेम करथस, मैं तोर बेटा हरों ना माँ, तो दे दे ना माँ, 50 रुपया दे दे माँ, 50 रुपया। लेकिन नहीं दे। अरे मैं जानथों ते कभी पैसा नहीं देस मोला। बहुत सुंदर माँ, आज पल भर में माँ अउ बेटा के रिश्ता बता के ये मोर जीवन ला धन्य कर देस माँ। तो आ ते अपन बेटा के फैसला सुन कि मैं का चाहत हूँ, मोला का चाहिए, कइसे जीना हे। पहले मोर बात सुन। ये तोर बेटा ला दुनिया के रिश्ता नाता से कोई प्यार नहीं हे माँ। मोला केवल पैसा चाहिए, पैसा। अगर ते मोला पैसा नहीं देस ना, ते मोला पैसा नहीं देस माँ, तो सुन माँ, सुन कि आज के बाद तोर मोर कोई रिश्ता नहीं हे माँ। जा, जा, ये मोर घर छोड़ के चले जा माँ। आज के बाद मोला तोर सहारा के कोई जरूरत नहीं हे माँ। ये दुनिया में तोर सिवा मोर कोन हे बेटा? ये घर ला छोड़ के मैं कहाँ जाहूँ भूपेश? देख माँ, तोला बड़ा प्रेम से कहत हूँ कि ते मोर जिंदगी से चले जा। अगर ते प्यार से नहीं जाबे तो सुनत हस माँ, मैं तोला ना, तोला धक्का मार के निकाल दूंगा, लेकिन मैं कभी तोर साथ बस जिंदगी नहीं गुजारों। तहीं बेटा, तहीं पोसइया, लाके नहीं दे सकस। तहीं मोर जीव के आधार। तोर दुआरी ला छोड़ के बेटा, कोनो जरूरत नहीं हे माँ मोला। जाहूँ मैं काकर दुआर। ए घर ले मोला मत निकाल ना बेटा। अरे वो दिन ला याद कर भूपेश, जेन दिन अचरा के छइहां म छुपा के तोला सात धार के गोरस पियाएंव बेटा। तोला उंगली पकड़ के गली में चले बर सिखाएंव। अउ अउ आज ते मोला घर से बाहर निकालत हस। अच्छा। नहीं भूपेश, नहीं। माँ के हक जताथस। तो जब छोटे रहेंव मेहर, जब ते अपन आंचल में छुपा के अपन छाती से दूध पिलाएस, तो वो दिन मोर गला दबा के काबर मार देस ते मोला? अरे कम से कम ये गरीबी के जिंदगी देखे बर तो न देस मोला। हर बात करथस ते मोर से। मैं तोर हाथ जोड़त हंव बेटा, ए घर ले मोला मत निकाल। तोरे पाँव परत हंव बेटा। ए संसार, ये दुनिया के जान पर धोखा पर का मिली? दोनों हाथ जोड़त हंव बेटा रे। बेटा रे, तहीं मोरी लाज बचइया। दोनों हाथ जोड़त हंव बे, तोरे पाँव परत हंव बे, दोनों हाथ जोड़त हंव बे, तोरे पाँव परत हंव बे, बेटा रे, तहीं मोरी लाज बचइया, बेटा रे, तहीं मोरी लाज बचइया। अच्छा नहीं, आज के बाद तो जा यहाँ से, जा। अरे जाके कोई चुल्लू भर पानी में डूब के मर जा, या अपन गला में रस्सी लगा के कोई पेड़ में लटक जा, लेकिन कोई मतलब नहीं हे मोला तोर से। अरे मोर हाथ में पैसा नहीं हे तो जिंदगी नहीं गुजार सकंव मैं। हाँ, लेकिन मोर घर में ये बर्तन हे, ये बर्तन ला बेचहूं अउ दारू पीहूं, सट्टा खेलहूं। चलो यार, बर्तन बेचना हे, दारू पीना हे, फिर सट्टा खेले बर भी जाना जल्दी। भूपेश, एक बार तोर माँ के कहना ल मान ले बेटा। ए बहुत गंदा चीज हे, एकर से ते दूर रह भूपेश। ते बार बार ये बात मोला मत बोले कर। अउ सबसे पहले ते मोर रास्ता छोड़ दे, मोला जाना जल्दी हे। अरे ते का मोर रास्ता रोकबे? ए घर छोड़ के जहूं अउ जरूर जहूं। चल जा, चल जा मोर रास्ता। आजा मोरी ललना, राजा दुलारा। आजा मोरी ललना, राजा दुलारा। तहीं मोरी जीवन साथी हो, तहीं मोरी जीवन साथी, आँखों के तारा। आजा मोरी ललना, राजा दुलारा। आजा मोरी ललना, राजा दुलारा। हे भगवान, ए गांव ला छोड़ के मैं कहाँ जाहूं मालिक? ए गांव के गली खोर मोर माता पिता के समान हे। ए गांव के कोरा ला छोड़ के मैं कहीं नहीं जाहूं। ए गांव में भीख मांग के अपन लइका के पेट ला पाल लूं, फेर नहीं जाहूं। तुही मन दाई ददा, तुही भगवान हो, एक एक पैसा दे देहू दाई, मांगत हंव दान हो। तुही मन दाई ददा, तुही भगवान हो, देहूं दाई, लेहूं तुंहर नाम। झुम बराबर झुम सराबी, झुम बराबर झुम, झुम बराबर झुम सराबी, झुम बराबर झुम। ताली घटा है।